लगतो गाज्यो रे सावण भादवो। अरे गाज्यो गाज्यो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतो गाज्यो रे सावण भादवो तेजा। बोलो बासक बाबा की। तेजो जी महाराज बासक बाबा ने केवे, ठीक है बासक बाबा, थारी इच्छा है मने डसबा की तो डस लीजे, लेकिन मैं लाछा गुजरी री गायां लेबा जा रियो हूँ। पाछो आर थारो वचन पूरो करूं। बासक बाबो केवे, थारो काई विश्वास है? आज पहली जेरी को आदर कोई कर्यो? मने कोई चीज को वचन दे? तो तेजो जी महाराज काई केवे, अरे चांद सुरख री साख भरां मैं बासक काला रे, जामनी देवे रे खांडो खेजड़ो, थारी जामनी देवे रे खांडो खेजड़ो। चांद सुरख री सांकड़ली भरावां बासक काला रे, अरे जामनी देवे रे खांडो खेजड़ो, थारी जामनी देवे रे खांडो खेजड़ो। बोलो बासक बाबा की। चांद सुरख री साख भरावां बासक बाबा रे, जामनी देवेलो खांड्यो खेजड़ो। ठीक है तेजा, झगड़ा में थारी जीत होवेला। तेजा जी महाराज जाओ और 350 मीणा ने ललकार्या, यानी चांग, ब्यावर के पास में चांग है, चांग का मीणा ने जार तेजो जी महाराज ललकार्यो। कोई मीणा भाग गया, कोई मीणा कट गया, लेकिन तेजा जी महाराज पूरी गायां ने छोड़ा और राजी राजी तेजो जी महाराज गायां ने ले और घरे आर लाछा गुजरी ने आवाज लगाई के हे लाछा, बारे आ। अरे गिण गिण ने तू गायां संभाल लाछा बाई है, रामती गायां में मेलो बाछड़ा। गिण गिण ने तू गायां संभाल लाछा बाई हो, थारी रामती गायां में मेलो बाछड़ा। बोलो तेजा जी महाराज की। तेजो जी महाराज केवे ले गिण गिण गायां संभाल लाछा बाई, रामती गायां में मेलो बाछड़ा। अब लाछा गुजरी खुश होबा की बजाय दुखी हो गई, रो रही है, कह रही है, जीजा बड़ो अन्याय कर दियो। के काई हो लाछा? करियो गजब को अन्याय जीजा म्हारा ओ, लारे तो छोड़ायो काण्यो खेजड़ो। करियो गजब को अन्याय जीजा म्हारा ओ, लारे छोड़ायो काण्यो खेजड़ो जीजा, लारे तो। के जीजा, मारे सारी गायां रो मोल काढ्यो खेजड़ो थे लारे छोड़्या, अबीने ल्याओ। तेजो जी महाराज केवे, लाछा, खेजड़ा तो घणा ही हो जाए, और हो जाए के नहीं? के तो बणाती शिवजी रो सांड, के बणाती शिवजी रो नांद्यो। सारी गायां रो मोल हो गयो। बे ही पगां ऊं लाछा। तेजो जी महाराज लीलण घोड़ी ने केवे, लीलण, आई जियां पाछी बावड़ जा लीलण मारी ओ, आ लोयां री तसाई लाछा गुजरी। तेजाजी महाराज बाई पगां ऊं लीलण घोड़ी ने पाछी फेरी, जतरा में तो आगे 700 मीणा भेळा हो गया। बेने ध्यान ही को तेजो ई काण्या खेजड़ा ने छुड़ावा पाछो जरूर आवे। पहली तो 350, अब 750 सिरदार भेळा होया। तेजाजी महाराज ने एक बार नजर पसार मैदान में देख्या तो 750 में सूरवीर अकेलो ही हो। तेजोजी महाराज विचार कर्यो, भाई अब मारो बचणो मुश्किल है। लेकिन साळगराम जी ने तेजोजी महाराज कह रहे हैं, हे बाबा, मने अतरोक श्वास उधारो दीजे कि मैं भी वासक का वचन पूरा कर दूं, बाद में मैं मर जाऊं, कोई गम नहीं। अब तेजाजी महाराज के और मीणा के युद्ध हो रहे हैं। हे बीरू रे, अरे भाला पड़ची चाल रया, लड़ रे तेजल सूर भाई रे, भाला रे पड़ची चाल रया रे। ए भाई रे, भाला पड़ची चाल रया, लड़ रे तेजल सूर वीरा रे, भाला पड़ची चाल रया। बोलो सत्यवादी वीर तेजाजी महाराज की। देखो, सूरवीर के लिए जयकार में कंजूसाई कोई नहीं करेला। बोलो तेजाजी महाराज की जय। बोलो तेजाजी महाराज की जय। भाला पड़ची चाल रहा है, तेजाजी महाराज युद्ध कर रहा है। अब तेजाजी महाराज के बाण लागते लागते चानणी के नी छेद हो गयो पूरो सर। फिर भी तेजाजी महाराज भी लाछा का खेजड़ा ने छुड़ा लिया और लीलण घोड़ी ने कह रहे हैं कि लीलण, ई खेजड़ा ने संभलाया, बाद में मने बासक बाबा की बम्बी पर जरूर छोड़ दीजिए। यानी पूरो शरीर तेजाजी महाराज को चानणी के नी छेद हो गयो, क्योंकि बाण लाग्या, तलवारां घुस गई, भाला घुस गया, फिर भी सूरमो अकेलो लड़्यो है, क्योंकि दो ही सूरवीर अकेला गया, बाकी सब सेना लेर लड़्या है। एक तो हनुमान जी लंका में अकेला लड़्या है और एक तेजोजी महाराज अकेलो लड़्यो है। तेजोजी महाराज भी खेजड़ा की लगाम लीलण का मुंडा में डाल दी और धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे लाछा गुजरी रे बारे आ और तेजोजी महाराज धीरे की आवाज लगा रहे हैं कि हे लाछा, ओ ले थारो खेजड़ो संभाल लाछा बाई हो, अब बचना रो बांध्योड़ो बम्बी जावस्यूं, मैं तो बचना रो बांध्योड़ो बम्बी जावस्यूं। बम्बी जाणो छोड़ जीजा, मेरी तेजू जी महाराज, ओले थारो खेरड़ो संभाल लाछा। अब मैं बम्बी पर जाऊं, वासक बाबा रा वचन पूरा करना है। लाछा कह री है, बम्बी जाणो छोड़ जीजा, मेड़ी में पधारो। थारी बाटां जोवे पेमल गोरड़ी। तेजू जी महाराज केवे, अब ई चांदणी घिनी शरीर ने लेर पेमल ने कैसे मुंडा हूं मुंडो दिखाऊं? अब तो पेमल ने बोल दीजो, अगला जन्म में मिलान होला। भाई पगाऊं। तेजू जी महाराज धर मचला, धर मचला, धर मचला बासक बाबा की बम्बी पर जार आवाज लगाई के हे बासक। अरे बम्बी स्यूं तो बारे पधारो बासक काला ओ। बचना रो बांध्योड़ो धोळियो आवियो। बचना रो बांध्योड़ो तेजो आवियो। अरे बम्बी स्यूं तो बारे पधारो बासक काला रे। बचना रो बांध्योड़ो बम्बी आयो। अरे नुक देरी नाग जगावो भोली नागणिये। बारे ऊभो है बेटो जाट को। बोलो सत्यवादी वीर तेजाजी महाराज की। तेजाजी महाराज केवे, बम्बी स्यूं बारे पधारो बासक काला रे। बारे ऊभो बेटो जाट रो। हे नागण, तू तो जागती होला, थारे नाग ने जगाव, नाग देवता धुंधाता थका। बम्बी हूं बारे आया, बारे आर के रे, धन है तेजा बा धरती जठे थारो जन्म हुयो। धन है बा माता रामकुरी जो थारा जान का सूरवीर ने जन्म दियो। जा तेजा, मैं थारी जान बख्शूं। तेजो जी महाराज केवे, अब काई जान बख्शे? उस दिन बख्शतो जी दिन मैं थने कह रह्यो मारी कोई गलती नहीं। आज अब अधमरिया ने काई जान बख्शे? थारा वचन पूरा कर। के तेजा, कालो सर्प बगर कंवारी जगह नहीं डसे, थारे तो कोई कंवारी जगह रही कोनी, थारे तो पूरो शरीर चांदणी घिनी छेद हो रह्यो। तेजो जी महाराज कह रह्यो, छाला मत करे। बासक बाबो केवे, अरे कठे थारे डंक भरूं मैं कंवर तेजा रे, अरे कठे तो घालूं रे मारो बेसणो। अरे जीबड़ला पर डंक भरो ने बासक काला हो, लीलण की छाती पर घालो बेसणो। मारी लीलण के कांधे पर घालो बेसणो। बोलो सत्यवादी वीर तेजाजी महाराज की। बासक बाबो के रे, कठे थारे डंक भरूं मैं कंवर तेजा, कठे घालूं मारो बैठणो। तेजाजी महाराज के, मारी पगां की पगतळियां, हाथां की हथेलियां और जबान में कोई दाग नहीं, या कोई खून नहीं है। जीबड़लियां पर डंक भरो ने बासक काला रे, लीलण की कांधे पर घालो बेस। बासक बाबो के रे, वाह तेजा, इस संसार में जेरी बेरी को आदर कोई नहीं कर्यो, तू कर्यो है। आज तेजा मैं थने वचन देऊं, काई केवे? अरे जूनो जूनो बेर चुकायो कंवर तेजा रे। अरे खेड़ा रे खेड़ा में होसी देवली थारी। तेजा, कालो सांप मर गयो, लेकिन कोई के आगे झुक्यो कोनी। पण आज जूनो जूनो बैरी चुकायो कंवर तेजा रे। आज कालो तो हारो रे धोलो जीत गयो। कालो तो हारो रे धोलो जीत गयो। बोलो वीर तेजाजी महाराज की जय। बोलो वीर तेजाजी महाराज की जय। जूनो जूनो बैरी चुकूं कंवर तेजा रे। आज कालो तो हारो रे धोलो जीत गयो। कालो तो हारो रे धोलो जीत गयो। ए तेजा, आज कालो हार गयो और धोलो जीत गयो। जा तेजा, आज मैं थने वचन देऊं, कलजुग माई पूजा थारी होसी कंवर तेजा रे। खेड़ा रे खेड़ा में होसी देवली थारी। काला को खायड़ो जो भी आसी थारी शरणा रे, ताती स्यूं जावे हंसता खेलता। के तेजा, कलजुग में जगह जगह थारी पूजा होवेला और खेड़ा खेड़ा में थारी देवली होवेला। और काला को खायड़ो जो भी थारे शरणे आगो वो ताती हंसतो खेलतो जावेला। अब तेजाजी महाराज ने बासक बाबो के, ल्यो जीभ बारे निकालो। तेजोजी महाराज केवे 2 मिनट को समय दो। तेजोजी महाराज चारूं मेर नजर करी, कोई कांकड़ में नजर नहीं। आज तो सुरसरा गांव है, कोई समय कांकड़ी और पहाड़ ही। तेजोजी महाराज ने एक सांडिया चरातो कोई रेबारी नजर दिख्यो, हाथ को झालो दे और बीने बुलायो के रे भाई, थारो नाम काई है? के सा, मारो नाम आंसू है। तेजोजी महाराज के, आफत में जो काम आ जावे वो माजाया भाई ऊं भी बत्तो होया करे। ए वीरा, ओ कालो सर्प मने डसेला, इका बाद में सेर पनेर में रायमल जी मूथा, बींकी लड़की पेमल मारी गोरड़ी है। ए मारा कपड़ा ले जार तू घरे दे दीजो और सांची कीजो। काई? निजरां स्यूं जो देखी जिसी कीजे आंसू बीरा हो। निजरां स्यूं जो देखी जिसी कीजे आंसू बीरा रे। पेमल ने बताजे साची बात। अब ज्यों ही वो बासक बाबो दूंदातो तको तेजाजी महाराज री जीभ के डस लियो। ज्यों ही तेजाजी महाराज ने बासक बाबो डस्यो, तेजाजी महाराज रो शरीर धरती माता की गोद में आ पड़्यो और वो स्यापो और तेजाजी महाराज रो अंगोछो वो आंसू रेबारी गांव में लेर जा रह्यो है। अब देखो, अठीने तो तेजाजी महाराज ने सर्प खायो, बठीने खड़ी पेमल का हाथ को चूड़ो जड़्यो है। पेमल विचार करी, हे भगवान, आज मारो चूड़ो क्यूंकर फूट्यो है? तो पेमल भाग लाछा ने कह री है, लाछा, थारा जीजाजी कठे? के काई ओ पेमल, रो री क्यों है? तो पेमल काई केवे? फूट्यो म्हारा चुड़ला रो सिणगार लाछा बाई ओ, काजलियो क्यों बेवे म्हारा आँख सूं, काजलियो क्यों बेवे म्हारा आँख सूं। पेमल के री, बाई मारो खड़ी को चूड़ो झड़्यो, मारी आंख्यां मूं आंसू रुक रहे नहीं, कोई अनहोनी मारे साथ में हुई है। लाछा के री, पेमल रोवो मत, काई होयो? के अब काई बताऊं, मारो चूड़ो ऑटोमेटिक फूट गयो, अपसुगन होया है। अतरी बात करते करते वो आंसू रेबारी आर खड़ो होयो है। आंसू रेबारी भी खड़ो खड़ो धूज गयो, हे भगवान, ओ दिन दिखावा हूं पहली मने मौत आ जाती। अब मैं क्यान क्यूं बच्ची ने के थारो पति खत्म हो गयो। आंसू रेबारी में कपड़ा ने पाछे लको लिया। पेमल पूछ री के काई बात है, तू बता, तू रो रियो क्यों, काई बात है? आंसू रेबारी के रियो, बाई, फूट्यो थारे चुड़ला रो सिणगार पेमल बाई ए, काजलियो बेवे है थारा नैण रो। तेजाजी ने डस गयो कालो नाग पाण सुरसुरा। थारा परण्या रो यो मामज मोळ्यो ल्यारियो। थारा परण्या रो मामज मोळ्यो ल्यारियो। आंसू केवे, बाई, थारो चूड़ो फूट्यो वो सही है, थारा आंसू बह रिया वे भी सही है, क्योंकि तेजाजी महाराज ने कालो सर्प सुरसरा री पाळ पर खा गयो और थारा परण्या का ये कपड़ा मैं लेर आयो। पेमल खूब पचाटा खा री है कि वाह भाई भगवान, 28-29 साल की उम्र में मारो पति मने मिल्यो, वो भी मने एक दर्शाव दे बर के ले आयो। हे भगवान, आच्छी नहीं करी मारी सी। भाग र पेमल पहली तो अपनी माँ ने कियो, माँ, तू मारी माँ नहीं है, तू दुष्ट है। क्यों? के तू मारो पति जद थारी देहली में आयो और तू कीजे के थने कालो सर्प खाजो, बे थारा वचन पूरा होया है। तो तेजाजी महाराज की सासू यानी पेमल की माँ कह रही है, पेमल तू रो क्यों रही है? मर गयो तो मरबा दे, मर गयो तो मरबा दे, मत ना रोवे पेमल बाई। तने दूजो तो परणा दूं बेटो जाट को। मर गयो तो मरबा दे, मत ना रोवे पेमल बाई है। दूजो ये परणा दूं बेटो जाट को। थने तेजाजी महाराज की सासू काई जवाब दे री, पेमल की माँ, के मर गयो तो मरवा दे, मत रोवे पेमल बाई, थने दूजो परणा दूं बेटो जाट को। मरवा दे, नराई घणाई जाट धरती पर है, थने दूजो परणा दूं। पेमल केवे, तू माँ नहीं है, कोई भी माँ अपनी बेटी की जिंदगी खराब नहीं करवो चाहे। 100 रुपये तेजाजी महाराज की कथा में भेंट हुआ है, भगवान ने खूब दियो। कि माँ, आज मैं थने सराप देऊं। काई सराप देवे? देऊं हूँ सराप थने आज माता जरणी, तू जंगल की हो जाजे माता रोजड़ी। मर गयो तो मरवा दे, देऊं हूँ सराप थने आज माता जरणी, जंगल की बण फिरजे माता रोजड़ी। बोल तेजाजी महाराज की। के माता, देऊं सराप थने आज माता जरणी है, तू जंगल की फरजे रोजड़ी। अतरो सराप दे और अपनी भाभ्या कन जार पेमल बाई रो री है कि भाभ्या हो, अरे सत को नारेळ माने दे दो भावज मारा ओ, मारा परण्या की लारा मैं सती होस्यूं। देवो ने सत को नारेळ भावज मारा ओ। ओ मारा परण्या की लारा मैं सती होस्यूं, मारा परण्या की लारा सती होस्यूं। बोलो भक्त वत्सल भगवान की। दे दो नी सत को नारेळ भाभ्या मारी, मने सत को नारेळ दे दो, मारे पति की लारे मैं सती होऊं। तो भाभ्या सत को नारेळ दियो। अब पेमल ले सत को नारेळ, सेर पनेरू सुरसरा की तरफ आ रही है। ज्यूं ज्यूं बम्बी के पास में आ रही, ज्यूं ज्यूं ते पेमल गोरी ने क्रोध आ रह्यो है। और ज्यूं ही बासक बाबा की बम्बी पे आ, और पहली तो बासक बाबा ने अरदास कर रही है कि कह रही है, बासक, अरे बम्बी स्यूं तो बारे पधार बासक काला रे, तने श्राप तो देवे है बेटी जाट की। जय हो। बम्बी स्यूं तो बारे पधार बासक काला ओ, अरे थने श्राप तो देवे है बेटी जाट की, थने श्राप तो देवे है बेटी जाट की। के बम्बी स्यूं बारे पधारो बासक काला, श्राप देवे बेटी जाट की। झट बासक देवता धुंधाता थका बारे। के पेमल बाई सा, मने श्राप मत दे, मैं थारी माँ को कुल को देवता हूँ। और थारी माँ जद थारो परण्यो, थारी देहली पर आई जद कियो कि थने कालो सरप खावे, वो वचन मैं पूरो कर्यो, मारो कोई कसूर नहीं है। अब तेजाजी महाराज का शरीर ने पेमल देख कर कह रही, वाह भाई परण्या, आछी प्रीत निभाई। काई कह रही देखो पेमल, अरे काई मरबा की सोची सासरे आया, काई मरबा की सोच रे सासरे आया, थारो भीज्यो रे केसरियो जामो धोळिया का जाया। ए पिया परभूमि में आन लगाया क्यों थे डेरा, अरे लगाया क्यों डेरा? थारो भीज्यो रे केसरियो जामो धोळिया रा जाया। पिया परभूमि में, अगर पेमल के री थाने मरणो हो तो खरनाल में मरता या म्हारे पीर में मरता, ई परभूमि में क्यों डेरा लगाया हो, हैं? ई परभूमि में आन लगाया रे क्यों डेरा, अरे लगाया क्यों डेरा? अरे थारो भीज्यो रे केसरियो जामो धोळिया रा जाया। कांई मरबा की सोच सासरा में आया, अरे सासरा में आया। बोलो तेजाजी महाराज की। पेमल केवे, कांई मरबा की सोच थे सासरे आया, थारो भीज्यो केसरियो जामो रे धोळिया का जाया। पिया परभूमि में आन क्यों लगाया डेरा? हे पतिदेव, बहुत बुरी करी हो। अब देखो, पेमल अपना पति का शीश ने गोदी में रखी, चुन चुन लकड़ियां चिता बनाई। अब सूर्य भगवान को किरण मिलार कह रही है कि हे सूर्य भगवान, मैंने मेरे जीवन में मेरे तेजा के अलावा किसी पुरुष का ध्यान नहीं किया हो तो अग्नि प्रदान हो। झट सूर्य भगवान अग्नि दे दिया, अग्नि चाल रही है। गांव का लोग पूछे, भाई थारी पूजा कीकर होली? तो अग्नि मूं पेमल बाईसा कह रे के भाई भादवा री नौमी रो जागण करजो, दसा ने पूजो धोळिया री देवळी, थारा मन चाया फल पूरा होवेला। अठीने साइड में खड़ी खड़ी बा लीलण घोड़ी रो री। पेमल कह रही है, लीलण, तू तो बड़ी भाग्यशाली है, थारे बगैर म्हारो पति नहीं चाल्यो और तू म्हारे पति बगैर नहीं चाली। काम में तो मैं कदे तेजाजी की तो कदे सकल ही मोड़सा हूं देखी और आज आ गत हुई है। एक काम कर पेमल, लीलण, म्हारे गांव जाजे खरनाल में और जो थारे सामने होया है सब बातां बठे बताजो। तो कांई करी पेमल, हे लीलण, मन में रेगी सुसरा जी की पोळ लीलण म्हारी ओ। ए करिए परण्या की लारा जावती मैं तो, ए करिए परण्या की लारा जावती। मन में रेगी सुसरा जी री पोळ लीलण म्हारी ओ। मैं ए करिए परण्या री लारा जावती। लो तेजाजी महाराज की। पेमल बाईसा कह रहे हैं, मन में रेगी सुसरा जी की पोळ लीलण म्हारी। एक बार मैं परण्या के लारे जावती, आ म्हारी इच्छा है, लेकिन ये भगवान ने मंजूर नहीं था। तू जा लीलण। अब लीलण घोड़ी जा रही है। अब खरनाल के मायने राजल भाई सुबह बेगा ही उठ्या। नहा धो और विचार करी, आज तो म्हारो भाई तेजल आई, म्हारी भाभी ने भी लेर आई, बड़ी खुश हो री है। भाग भाग तळाव की पाळ पर चढ़े, नजर करे, भाग तळाव की पाळ पर चढ़े, नजर करे। लेकिन एकली वा लीलण घोड़ी दौड़ती हुई आ री है। राजल बाई का दोनों हाथ में थाळ छूट गया। कि आ लीलण आज अकेली क्यों आई? कि आ तो तेजाजी बिगर एक मिनट नहीं रेवे, आज अकेली कीकर आई? भाग जार लीलण की लगाम पकड़ के री है कि लीलण, एकलड़ी तू पाछी कइयां आई लीलण म्हारी ओ। म्हारा तेजल बीरा ने कठे छोड़ियो। एकलड़ी तू पाछी कइयां आई लीलण म्हारी ओ। म्हारा तेजा बीरा ने कठे छोड़ियो, म्हारा तेजा बीरा ने कठे छोड़ियो। बोल लीलण, म्हारो बीरो कठे? म्हारा तेजा बीरा बगर तू नहीं चाले, थारे बिगर म्हारो बीरो नहीं चालो, कठे म्हारो बीरो? लीलण के लपट गई और राजल कह री, बोल मुंडो बोल। तो लीलण तेजाजी महाराज रो ध्यान करी के हे बाबा, मने 2 मिनट के लिए जुबान दे दे, कि मैं बाई ने काई जवाब दूं। तो तेजाजी महाराज की कृपा हूं बा लीलण घोड़ी मुंडे बोल रही और कह रही है, तेजाजी ने डस गयो कालो नाग राजल बाई ओ। सती तो होगी ए पेमल गोर। तेजाजी ने डस गयो कालो, बीरा ने तो डस गयो कालो नाग राजल बाई ओ। सती तो होगी ए पेमल गोर। अतरी बात सुनी, खरनाल रे पास में बूमरी तळाव पर बा राजल बाई भी धरती फाट और जियां सीता जी समाया बियां राजल बाई सा समागी और लीलण घोड़ी भी भागती, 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 भागती अपना प्राण सुरसरा में त्याग दिया। लेकिन बा तेजाजी री माँ, तेजाजी री माँ विचार करी रे, वा रे म्हारा लाल तेजा, बाई हुई है, क्योंकि गुरु महाराज कियो के या तो थने मिलेलो कोनी, और या तो थारूं बिछड़ेलो कोनी, बिछड़ गयो तो पाछो मिलेलो कोनी। माँ रो रही है और कह रही है, अरे बुढ़ापा में ल्यार आछी म्हारी कंवर तेजा रे, थारो कस्योड़ा जन्म में मुंडो देखस्यूं, थारो कस्योड़ा जन्म में रे मुंडो देखस्यूं। अरे बुढ़ापा में ल्यार आछी म्हारी म्हारा तेजा रे, थारो कस्योड़ा जन्म में मुंडो देखस्यूं बेटा, कस्योड़ा जन्म में मुंडो देखस्यूं। बोलो वीर तेजाजी महाराज की। ये तेजाजी महाराज की कथा मैंने आपको सुनाई, किसी प्रकार की त्रुटि हो तो बच्चा समझ के क्षमा करना। और यही तेजाजी महाराज की कथा संपूर्ण है। आरती तेजल धोळा की, संग में बासक काळा की। तेजाजी की।